लो, चाय पी लो। के बात, क्यां की टेंशन में हो रहे हो? हैं? क्यां की टेंशन करो हो? टेंशन यार, संदीप ने देख ले, कितने दिन हो गए ने, फोन भी कोन करण जोगा है कि आपका भाई धोरै फोन कर लूं। उसका फोन आ लिया मेरे धोरै सुबेरे। बोले, भाभी, मैं कति ठीक सूं अर नौकरी मिल गई बढ़िया। संदीप का फोन आ लिया? और? और तन्ने मेरे तो बताई भी कोनी। थम उरे थे तो कोन्या, किते जा रहे थम बाहर ने। नंबर दे ले मन्ने। ये तो मेरा फोन चार्जर लाग रहा है, बाद में दे दूंगी तो। चलो, मेरी इतनी तसल्ली तो होगी कि हाँ, आ लिया उसका फोन, ना चिंता करो तुम। अरे, बढ़िया नौकरी लग गया। हाँ, कति बढ़िया नौकरी लग गया। मेरे मालिक, तन्ने मेरे भाई की सुन ली। और? तेरा प्रसाद बांटूंगा मैं। पी ले चा। हाँ, ये पी लेंगे। और? हाँ। और हाँ, थम भ्याणी जाने के कहो थे ना? जी मत सै यार, भ्याणी जाने की, जाए देख लें। एक काम करो, मेरे खातर चप्पल ल्या दियो। उस दिन आपां कोनी गए थे परकेश के कपड़े लेने, उस दुकान में कितनी सोहनी चप्पल थी, वे ऊपर फूल फाल लाग रहे थे, वे लियो मेरे खातर। और 6 नंबर की आओगी, तो बेरा होगा नाप का तो। हाँ, लियो तो। तेरे याद है? और? अच्छा, देखांगे, मेरा मूड बन गया जाऊंगा, ना तो कोई जरूरी भी कोनी। मेरी चीज लेने का थारा मूड बना ही कोनी है ना। पी लो चा। आप वाला काम तो जिद याद रखेगी ना, 6 नंबर की चप्पल को। कै दिन की बात होली, कपड़े ले आए बालक के। किसका फोन आ रहा है? साइलेंट भी कर दिया ना, कहाँ फोन? हेलो, हाँ, नमस्ते माँ। और ठीक सो? घर में सब ठीक ठाक? हैं? भाई की तबीयत खराब है? ये तो मेरी बात होई है माँ, 2-3 घंटे पहले। एकदम ना क्यूकर? अच्छा। तू रो मन्ने माँ, ज्यादा चिंता मन्ना करे। आपने किसा बुरा करे है जो अपने गेल बुरा होगा? अरे भगवान सब ठीक करेगा। तू इतनी चिंता ना करे। तो इब कित लेके जाओ? अच्छा। तू रोवा ना बस, इतनी चिंता मन्ने करे बस तू। ठीक सै, हम भी आवां हां। क्या बात होगी? हैं? मेरे भाई की तबीयत खराब हो रही है। सुबह तू बात करने लग रही थी। बेरा, 2-3 घंटे पहले तो बात करी थी मैंने। एकदम दर्द क्यों हो गया उसका? हाँ, चलो, आपां चलांगे। अरे, चलने की देखांगे। एक बार ले मैं बात कर लूं। हैं? बात कर लो जी, चल, चलांगे भाई, चलो। मेरी बात सुन, एक बार पीसा धेले का जुगाड़ करना पड़ेगा, आखिर में ये बात लिया। तो रुपये दे ले, चले, चलांगे, चलो। हाँ, तो रुपये दे ले। अच्छा, किससे पहले चलो, चलो तुम। तो तू क्या करेगी फिर? ना, मैं चलूंगी, चलो। ओहो, तो मैं चले जाऊंगा फिर, तन्ने के जाना जरूरी है? ना, मैं भी चलूंगी तो। मैं एक बार तो पीसा जुगाड़ करूंगा किते, ठीक सै? अपना तो 20 एक हजार रुपये धरे हैं घर में, किसे पे ल्यूं भी गा पीसे। तो किससे पहले चलो, तब चलो, मैं ना अगर चलो, अरे तो खड़े हो लो। अरे मैं, मेरी बात सुन, होश नहीं खोया कि नहीं? होश ना खोवे, ठीक सै? तन्ने बेरा कोनी, हमने के बेरा कोनी, पागल बात करे। अर नू बता, तू उड़ै चाल के के करेगी? गेल्या छोरी चालेगी, उड़ै कोई नू थोड़ी है, कोई ब्याह थोड़ी मंड रहा है कि उड़ै चाल के बैठ जावांगे घर में जाके। अस्पताल सै वो, अस्पताल में बड़न कोन दे नू। ना, ना, तम जाओ तो, जल्दी जाओ तो। हाँ, तो मैं चले जाऊँ कि मैं कपड़े तो पहन लूँ। इन्हें कपड़े में जाओ, तम जाओ, कपड़े और बदल राखे हैं, क्योंकि उठे ब्याह है, जाओ। अरे, भगवान जी, मेरी उम्र भी मेरे भाई के लाग जाओ, लेकिन उसका कुछ नहीं होना चाहिए। उसने ठीक कर दे तू। मेरा भाई ठीक कर दे। नमस्कार जी। एक नितेश नाम का पेशेंट आ रहा है। कौन से? नितेश, अरे लेटा रह, आराम है? हैं? आराम है थोड़ा। नू किस तरह गया है? ड्यूटी पे जा रहा था, बड़ा खाना पीना टाइम पे कोनी, आज थोड़ा चक्कर से आ गया। यार कमाओ क्या तेरा? बता। मैं उधर थोड़ा नहीं। म्हारे होश धोळे हो गए थे। और तेरे ले की मेरा जीना हराम करा था। हाँ, फिर कह दिए, टेंशन ना ले। टेंशन हो जाए यार, नू थोड़ी। ना, नू तो संभाल गया था, डॉक्टर मम्मी लेकर आ गए थे मैंने। अच्छा। फिर ठीक हूँ, तो आराम है, ग्लूकोज चढ़ा रखी है। तो डॉक्टर साहब तै बात करूँ? ना, बात कर लियो, आप मिल लियो। हूँ, ठीक ठाक है अस्पताल है? हाँ, ठीक हूँ मैं। अस्पताल भी ठीक ठाक से है? अस्पताल भी ठीक है। चलो, गेल्यां कौन आ रहा था? मम्मी आए थे, ये वो चले गए रात के अड़े थे, माँ कि मैं खा खो लेंगे, बीमार हो जाएंगे नहीं तो वो भी। अच्छा। बेइज्जती है थी। सही करे। सही करे भाई। मिल लूँ मैं एक डॉक्टर साहब, हैं? हाँ, मिल लो आप। ठीक। भाई साहब। हाँ जी। वो नितेश का के बिल हो गया वो? जी, उसकी तो पेमेंट हो ली सर। पेमेंट हो ली? हाँ। पेमेंट किसने कर दी? डॉक्टर साहब से पूछो, मुझे नहीं पता। डॉक्टर साहब से पूछो। हाँ। है अंदर डॉक्टर? हाँ, डॉक्टर साहब अंदर बैठे हैं। चलो, ठीक है भाई साहब। ठीक है। डॉक्टर साहब। संदीप है? संदीप है? हाँ भाई। मेरा भाई डॉक्टर है? हाँ भाई, डॉक्टर बन गया। तेरा आशीर्वाद है। मेरा भाई डॉक्टर बन गया? हाँ भाई, कुर्सी पे बैठ जा। ना, ना, इस कुर्सी पर तेरा है भाई। ना, फिर भी बड़े भाई। ना, जिस खातर जो कुर्सी बनाई है ना, वो है। बाकी मैं नू बता दूं। हाँ। तन्ने आज तक कोई फोन भी कोनी करया। भाई की याद कोनी आई? भाई, टाइम तो कोनी लगता, इमरजेंसी रही जाता है। ना। एक आधी तो ऐसा टाइम आ जाए है, कई बार दूर लग जाना पड़ जाए, रोटी खाने का भी टाइम कोनी। संदीप भाई, या बात कोनी। ना भाई, या बात। तन्ने शर्म आण लागी, गरीब भाई तै बात करण में। ना भाई, इसी कोई बात कोनी, भाई की याद तो आया करती। ना, जिद्दे तू मन्ने छोड़ के आ गया ना, छोड़ के कोनी आया भाई, कोई बात कोनी भाई। बाकी, बात ना हो करे। बाकी मेरा खुशी है, मेरा भाई है ना, कामयाब हो गया। थारा आशीर्वाद है भाई। डॉक्टर बन गया। थारा आशीर्वाद रहेगा। भाई, वो बिल तन्ने दिया था के? हाँ, मैंने नितेश का? हाँ भाई। अच्छा, चलो। ठीक है भाई, मैं एक बार काम है। कित जाऊँगा? काम है, एक बार काम जाऊँगा मैं। जा आ जल्दी। मेरा भाई डॉक्टर बन गया। मेरा भाई इस कुर्सी बैठा है। चलो, मेरी मेहनत। सारा छाती ठोक के कह दूंगा, देख मेरा भाई, मेरा भाई संदीप। ये तो मन्ने बेरा गाँव वाले भी नहीं कहेंगे कि अपना संदीप डॉक्टर बन गया। कई तो लड़े थे, कई भी लड़ गया। मैं भी देखो सर, देख। या बात तो आप गलत कहो, मेरा भीतरला भर रहा है और मेरे पे डट्या कोनी जा बताए बिना इज्जत। ना देख, बतानी कोनी, मान जाए तो। हैं? ना, या तो गलत कहो आप, मेरा मानता तो कोनी। अरे यार, छोड़ ना, पाछली बातां ने पानी फेर दे उन पे। हो ली जो जा ली, मैं टेंशन कोनी लेंदा उनने। हैं? ठीक है। तू आड़े आके बैठ गया? हाँ, मैं बस आगे दा बुझने हाल चाल। अच्छा, मन्ने उड़े बैठा के, हैं? ये ठीक सै ना? हाँ, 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 ठीक। भाई संदीप, हाँ, छुट्टी दिवा दे भाई। कोनी, छुट्टी दिवा दे, तो 5-7 मिनट में, 10 मिनट में। हाँ, छुट्टी दिवा दे और चस चस करण लागे। चस चस करण लागे पहाड़। कोई बात नहीं, जल्दी में दिवा देंगे छुट्टी। छुट्टी तो दे देंगे। करवा करियो काम है। हाँ। और नो करे, हाँ। उसका फोन आता है भाभी का। अच्छा। नो कहती घर ने आ जाओ जल्दी। मैं घर ने के करूँगा भाई? घर ने के ड्यूटी करनी है। घर ने के, तेरे लिए भाभी ने भी सरप्राइज देवांगे भाई। अरे सरप्राइज वाली तो ठीक सै भाई, यार इमरजेंसी केस आ जाए हैं, रात में 2-2 बजे आ जाए हैं, वो भी भाई, केस तो डॉक्टर बन गया, ये केस तो सुलटने ही पड़ेंगे, लेकिन घर भी हो है, घर का नहीं देखना पड़ेगा। भाई। सही बात। ये पे तन्ने चलना है? मैंने? हाँ। मैं तो चला जाऊंगा अगर नहीं, कल ड्यूटी नो है। फिर ड्यूटी? ड्यूटी तो करनी। अरे घर परिवार भी होया करे, ठीक सै, चलो। 5-7 दिन आराम ले ले, फिर देख जी ड्यूटी। हाँ। नो, इसने ले जा राकेश घर ना, मैं फिर आ जाऊंगा। एक काम कर, घणी करेगा तो मैं तन्ने बेरा ना थप्पड़ भी मार दिया करूँ। तो चलो, एक काम करो, आप दोनों चाल पड़ा, एक एक दिन का। तो एक बार छुट्टी वाला करवा, चल, चल नहीं करना। चलो ठीक है, मैं फिर 1-2 घंटे जाके आऊंगा घर, हाँ। तू एक बार चल, तू चल, करवा छुट्टी वाला। ठीक है, करवा। डिस्चार्ज करा दो आप इतने। ठीक है? नहीं तो मैं ठीक सै, थोड़ा मैं लेट हूँ, इतना कराओ। लेट जा, लेट जा। कई दिन हो गए लेटे, बाकी अस्पताल में हो तो फायदा है। जा रहा। सुना के? हाँ। ओहो, आ गए भाई, ठीक है के? देख ले। ठीक हूँ मैं। ठीक सै भी हो? ये तो पानी पुनी पी लिया हुआ। हाँ, ये तो पी ले। कभी ठीक है ये तो? हाँ, ठीक हूँ, बस। हाँ, बस। आप लोग टेंशन ले रहे थे। यार, टेंशन तो सच्ची हो गया यार। बस थोड़ा माड़ा हो गया, कमजोर हो गया। हाँ, ज्यादा कमजोर हो गया। भाई, नो हो गया ना। बाणा दुख तो है भाई का। इसने मैं टिकण कोनी दिया रे। हाँ। भाभी जी, नमस्ते। संदीप, तू? संदीप है? संदीप को पहला संदीप बोल रहा है मैं। तो यो कित मिल गया तुमने? संदीप डॉक्टर बन गया। डॉक्टर बन गया? और बड़ा, बड़ा डॉक्टर है। बोल। मैं बड़ा ही तो भर्ती था। हाँ, ऐसी बात तो भाभी, डॉक्टर बन गया। अच्छा। इससे ना, इसकी भी देश की जान बचाई। फुल सेवा करी इसने। संदीप ने, संदीप नहीं होता तो। हाँ ना, फुल सेवा करी भाभी। चलो, ठीक है, सारे ठीक है ना? एक बार चाय बना ले थारे खातर, हैं? हाँ, ठीक है, आ जाओ। चल भाई। बेबे। हाँ भाई। सुन एक बात। बेबे, मन्ने बेरा तन्ने संदीप के साथ के के करया है। मैंने क्या करा भाई संदीप के? बता, तन्ने खुद ने कोनी बेरा तन्ने संदीप के साथ के के करया। जब तू माँ धोरै फोन करया करती ना, मैं बड़े रहा करता। मन्ने सारा बेरा तेरी करतूतां का, तन्ने के करया अर के नहीं करया। वो तो तन्ने अपनी माँ समझे, हैं? अर तन्ने उसके साथ यो ही करया। जब वो भी तेरे प्रति या ही द्वेष भावना मन में राखता, तो आज वो डॉक्टर कोनी बनता, अर ना तेरा भाई अड़े खड़ा पाता। अरे थोड़ी सोचनी चाहिए थी बेबे तन्ने। जै घर के उसके खातर नू सोचेंगे, उसने किमे किमे बोलेंगे, तो बाहर आले तो बोलेंगे, बाहर आले की भी सुने और घर के की भी सुने। घर के तो आस हो है कि भाई घर के तो चलो मन्ने अपना मानना है, पर तै ठीक है बस भाई। के कहूँ मैं तन्ने? ठीक है भाई, मेरे को गलती होगी। जो संदीप के लिए मैंने करया है ना, करना नहीं था। कोई बात कोनी बेबे, सुबेर का भुल्ला जे सांझ नै घर आ जा ने तो भुल्ला कोनी होया करे। अरे तै तो समझ गई, इनने और समझा दा। जीजा जी, संदीप। अरे, इब के हो गया? आप आओ। संदीप कड़े रह गया? हाँ, ये बता भाई, के कसर रह गई? अब चाय बनाई तन्ने, अड़े खड़ी है। ना, बनाऊंगा। मेरी बात सुनो, अपना घर का सारा सिस्टम सही हो गया। संदीप बन गया डॉक्टर। और बेबे होगी राजी और मैं भी ठीक सूं। चलो। और आप तो खुश रहो ही हमेशा। तो मैं नू कहूँ था, जो अपना जो सिस्टम था ना, वो इनने और समझा दा एक बार दर्शकां ने। हाँ, या तो भूल गए भाई। इस नाटक के जरिए सिर्फ या बतावां थे हम कि कभी भी किसी के साथ उसके शरीर को लेके मजाक नहीं करना चाहिए। बस, जय हिंद, जय भारत। बेबे, हाँ। चाय तो बना लो। बस ये बनाऊँ। अच्छा, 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 अच्छा। ठीक, ठीक। चाय तो।